संगवारी हो, जय जोहार। मैं आप मन के डोमन निषाद डेविल। संझा के बेरा म आप जम्मो झन के स्वागत हे। संगवारी हो, आप मन जानबे करत हव, हमर बूता हरय हमर छत्तीसगढ़ महतारी के संस्कृति, धरोहर, चिन्हारी, खान-पान, वाद्य यंत्र, अइसन हमर धरोहर ल आप मन के बीच म सुग्घर खास पहुना के माध्यम से दिखाए के बूता करथन। त संगवारी हो, आप मन ह अगर हमर चैनल म नया हो तो बिल्कुल आप मन सब्सक्राइब कर दव अउ घंटी के बटन ला दबा दव, जेखर से आप मन ला हमर नवा नवा वीडियो आप मन ला सबसे पहिली देखे ल मिलही। संगवारी हो, आज के हमर जेन खास पहुना हे, ओखर से सीधा मैं आप मन ला मिलावत हव अउ सुग्घर गोठ बात करबो संगवारी हो। आप मन ला मैं बताना चाहत हव संगवारी हो, बबा के अंदर भगवान के देन, विश्वकर्मा भगवान के देन हे, एला बढ़िया आशीर्वाद दे हे कलाकारी के लाइन में। त बबा, आप मन के हमर चैनल म जय जोहार। जय जोहार। सबसे पहिली संगवारी हो, बबा कोन गांव के रहइया ए, का काम बूता करथे, एला जानबो। शिवराम यादव, ग्राम अकोली। उमर ह 70 के होने वाला हे। छेरी बकरी चराय ल जाथंव मैं ह। हव, बकरी चराय ल जाथंव। ओकर पहिली तो बढ़ई काम करत रहेंव मैं ह। हाँ। कब से? 3 रुपया, 4 रुपया रोजी रहिस, तब के मैं बढ़ई काम करत रहेंव। त आप मन ह बढ़ई के भी बूता करथव। हाँ। बबा, आप मन बताएव कि जइसे कि छेरी भी चरावत जाथव, त बाजा वाजा भी बजाथव कि किथव, तो कइसे टाइप आप मन ह वो करथव, बताते थोड़ा हमर देखइया संगवारी मन ला। तो बीच में अब वो 12-15 साल तो ऐसे भी छोड़े हो गए हे। मैं ह बाजा रुंजी ले तो खुद के मैं ह ना, पहिली तो मैं ह दफड़ा से सीखेंव मैं ह। मोर बाप मन ह जात ऐसे जंगल, हाँ, तो वहाँ से ना लकड़ी मंगा के ओला गोल बना के, हाँ। और खुद अपन हाथ से ओला छेरी के खड़री ले छड़ा के खुद के बना के वही बजाए बर मैं सीख गया मैं। बहुत। आप मन खुद से मतलब ओला, हाँ, बनाए हे ओला। हाँ, हाँ। अउ वही ला आप मन ह बजावत भी रहे हो। बजावत भी रहे हैं। और वैसे वैसे अब सीख गया। तो ओकर बाद में फिर सिंग बाजा, दफड़ा, डुकड़ू, ये ते सब पूरा ना, मोहरी वोहरी, सब पूरा तैयार करें। ओकर बाद में पार्टी भी बन गे रहिसे हमर यादव समाज के। तो यादव समाज के पार्टी में बहुत दिन बजाए भी हन। मैं ह मोहरी तो कम से कम मोला बजावत 35 साल हो गए होही। तो बबा, आप मन से गाना वाना सुन लेतेन, धुन थोड़ा से अच्छा लगतिस। ये हरे सुआ गीत। सुआ गीत के। तो आज संगवारी हो, आप मन से आज के जेन हमर विषय हे, हमर धरोहर हे मोहरी। अभी के समय म संगवारी हो, इलेक्ट्रॉनिक ऐसे चीज आ गए हे, जेखर से हमर छत्तीसगढ़ के सुग्घर धरोहर मन ह धीरे-धीरे, धीरे-धीरे विलुप्त के कगार में हे। त संगवारी हो, आप मन ला हमर ये मोहरी हे, मोहरी के बारे म सुग्घर हमर बबा ह जानकारी दिही, मोहरी के बारे म बताही। तो संगवारी हो, चलो मैं बबा से जानकारी लेथंव। त बबा, आपसे जानबो कि अभी के लइका मन तो जाने नहीं, जैसे कि ये जेन मोहरी हे, ये मोहरी हे, एमा के ठो छेद होथे, एला थोकिन बताते हो। मोर मोहरी जेन हे, तेन सहनाई के रूप में हवय। अउ एमा सात छेदा हवय। सात छेदा में बजाथंव मैं। बजाथव। हाँ, और पांच छेदा के भी ना, जैसे ज्यादा बजाय ल नी आय, ओकर ले पांच छेदक बनाय जाथे। हाँ, पांच छेदक बनाय लगथे ओकर बर। अब ये हे थोड़ा गाना वाना के अंक लेना हे। अंक बनही तब वो गाना के स्वर बनही। त ओकर सेती एला सात छेदा में बजाय लगथे एला। तो ये मोहरी अउ ये सहनाई म जो भी अंतर होथे, थोकिन बताते हो। एमा थोड़ा अंतर हे ना एमा। ये अंतर यही एमा हवय। ओकर ला एकदम लगातार बजाय लगथे, हाँ। गड़वा बाजा में। हाँ। अउ एला कट कट के बजाय लगथे। जैसे आखिरी ये ओकर स्वर हे, बीच में हे, ऐसे दो तीन बार कट कट के बजाय लगथे। अब एला गड़वा बाजा वाले ला कट कट के बजाबे त तो कोई जनता पसंद ही नहीं करे। काबर नहीं करे? ये का मोहरी बजाथे, समझ में नहीं आय भाई, ये तो कट कट के बजाथे हे। ये सांस मारे ल नहीं आय। ऐसे कर, ये पूरा सांस मारे लगथे ओमा। वो बंद नहीं होना चाहिए ओकर आवाज ह। एकर छेद हे ना, तो वो लकड़ी के रहिथे। ये पूरा पीतल बॉडी हे। तो संगवारी हो, बबा ह बड़ सुग्घर मोहरी के बारे म बतावत हे, अउ हमन ला बताइस भी हे कि मोहरी अउ सहनाई म जादा अंतर नइ हे, दिखे म सेमे ही दिखथे, बस स्वर में जेन अंतर रहिथे, ओमा बस अंतर रहिथे करके बताइस हे। तो बबा, तो आप मन बिल्कुल हमन ला सुनाते हो, फिर गड़वा बाजा के जेन ताल में बजथे मोहरी ह, तो बिल्कुल एक कन सुनाते हो हमन ला। बड़ सुग्घर बबा, आप मन ह गड़वा पार जेन बजथे, ओला बिल्कुल आप मन सुग्घर से बजाए हव। तो बबा, जानबो कि जैसे कि आप मन ये मोहरी पकड़े हव, ये मोहरी के जेन लास्ट छोर में हे, ओला का कहिथे, थोकिन देखइया संगवारी मन ला बताते हव। ये मोहरी ह, ये तो मोहरीच हे, है ना? और जेन बाजे बर का लगे हे, ताल पान लगे हे। ताल पान। ताल वृक्ष होथे ओकर। तो ताल पान के बने जाथे एकर जेन तुतरू बनान तेन ह। एमा दो ठो का ओकर सैंपल काट के, ऐसे धागा में लपेट के और बीच में एक ठो कलमी के लकड़ी के, कलमी लकड़ी के गोल छोल के ना ओला ऐसे लपेट के ओला बांधे जाथे। बांधे के बाद ओला फिर ब्लेड में ना ओला ऐसे कटिंग कर करके लगा लगा के ओकर स्वर ला बनाए लगथे। बनाए लगथे। तो बबा, आपसे जानबो कि ये पूरा मोहरी ला आपे बनाए हव या कोनो दूसर बनाए? ये ह मोहरी ह, पीतल हे। कोपरी आगू दहेज उहेज में आए कोपरी, हाँ। अभी भी आथे। वो कोपरा ला काट के मैं ह और दिमाग लगा के ओला ऐसे बनाना है, इसी के ओला चालू करें बनाए के। तो ये मोहरी ला मैं अपन हाथ से खुद, बॉडी पूरा पीतल हे, मात्र ताल पान भर लगे हे। संगवारी हो, बबा बड़ सुग्घर बताइस हे। ये जेन मोहरी पकड़े हे बबा ह, वो मोहरी ल खुद बनाए हे अउ खुद बना के बड़ सुग्घर से ओला संजो के रखे हे। अउ ये मोहरी ह संगवारी हो, ये हमर पुरखौती कला, ये जेन हमर गड़वा बाजा में जेन मोहरी ह रहिथे, तभे ओमा मिठास रहिथे। तो संगवारी हो, बड़ सुग्घर से बबा ह तो बताइस हे। आवव बबा से वो सुग्घर गाना सुनथन। तो बबा, आप मन ह थोड़ा सुनाते हो हमन ला। ये ह जस गीत के। जस गीत के। हाँ। बड़ सुग्घर से बबा आप मन ह बजाए हव, अउ इसने आप मन ह बजावत आवत हव। हव। तो अभी बबा, जैसे कि आप मन मोहरी पकड़े हव, तो ये मोहरी ला भी आप मन ह बजावत हव, तो इसन पार्टी से अभी आप मन ह भी, हाँ। अभी एला अब मैं ह तो छेरी चराल धरले, तेकर सेती अब का हे, जाए बर मन नहीं करे। काबर के दिन भर छेरी चराना है, रात में उसिंदा रहना है, तो बकरी मन तो सोझ बाय रहने वाला नहीं है, वो तो भगने वाला है। तो एकर सेती अब मैं कहे हूँ, हाथ जोड़ लेथों ओकर मन से, पार्टी वाले मन आथे तब मैं अब भैया नहीं जा सकूँ मैं, हैं। अब बहुत दिन ले तो संग दे मैं, हैं। मतलब बचपन से आप मन हाँ, वाह, बहुत जेन बने ल कहे तेन बने मैं, हैं, जात रहे ता। त का का बनात रहे हो बबा? मैं, हाँ, गड़वा बाजा में जनानी करत रहे। हाँ। मतलब डांसर के रोल। डांसर के रोल। और नाच पार्टी में हारमोनियम भी बजावत रहे, तबला भी बजावत रहे, बेंजो भी बजावत रहे, और तोर शहनाई के स्वर देवत रहे। और साइड में का है, अब वो कुछ कॉमिक में ककरो कहीं बनना है, ओकर बाप बनना है, या तो ओकर कका बनना है, तो ओकर भाई बनना है, तो एकर काम, साइड काम करत रहे। मतलब आप मन ह बचपन से पूरा आपके अंदर कलाकारी ह टूट टूट के भरे हे। भरे। अउ आप मन ह जेन भूमिका आप मन ला दे दत रहिस हे, जेन बुता ल करे ल कहे आप मन कलाकारी के लाइन म, ओला बिल्कुल आप मन ह बिल्कुल करत रहे हव। आप मन से और सुग्घर हमन ह मोहरी के माध्यम से सुनना चाहत हन हमन ह, जैसे कि बिहाव पार हे, तो बिहाव पार थोकिन हमन ला सुनाते हो। हाँ। ये जोन बजावत हे ना, वो भड़ौनी पार हे। तो संगवारी हो, बबा बड़ सुग्घर हमन ला बिहाव पार भी हमन ला सुनइस हे मोहरी के माध्यम से। अउ ये मोहरी ह संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के सुग्घर पुरखौती कला के गड़वा बाजा के सुग्घर ये, कहे जाए तो मेन मतलब भूमिका निभाथे जेन मोहरी ह। जइसे कि सब्जी म नमक ह मेन होथे, वही प्रकार ले संगवारी हो, ये जेन मोहरी ह गड़वा बाजा के मेन भूमिका निभाथे। एखर बिना संगवारी हो, गड़वा बाजा म स्वाद नइ आवय, जब तक ये नइ रही तब तक। जब तक ये रहिथे संगवारी हो, बड़ सुग्घर मिठाथे गड़वा बाजा के स्वाद ह। तो संगवारी हो, आवा बबा से जानथन कि अभी के युवा पीढ़ी मन ला का कहना चाहत हे, का संदेश देना चाहत हे। तो बबा, आप मन ह अभी के लइका मन ला हमर छत्तीसगढ़ महतारी के संस्कृति धरोहर चिन्हारी, अइसन धरोहर ला आप मन बचाए बर, विलुप्त होवत जाथे, तो एला बचाए बर आप मन का कहना चाहत हव? अब अभी के लइका मन ह का, जेन डहर काम करे के जाय ल कहिबे तेन डहर जाही नहीं। वो दूसर कोती रेंग देथे। रेंग देथे। हैं? मानत तेन लइका मानत हे, नहीं माने तेन हव कह दिस, तो दूसर खसक दिस। अइसे करके बोलथन, सुझौती देथन, लेकिन आज के लोगन समझे नहीं। समझे नहीं। मतलब कहे के मतलब हे कि बबा ह कि मतलब समझाथंव कि कहात हे, लेकिन अभी के लइका मन ह जइसे भी हे अपन हिसाब से अपन चलत हे कहात हे, लेकिन बबा के कहना हे कि बिल्कुल आप मन ह हमर छत्तीसगढ़ के संस्कृति धरोहर ला आप मन बिल्कुल जानव समझव, जइसे कि बबा ह सरेख के रखे हे, तो बिल्कुल आप मन जानव करके बबा के कहना हे। तो संगवारी हो, बबा बड़ सुग्घर बात कहिस हे। बिल्कुल आप मन ह अच्छा जीवन जियव, अच्छा काम करव। जइसे कि बबा के कहना हे कि आप मन बिल्कुल हमर छत्तीसगढ़ संस्कृति महतारी के धरोहर हे, चिन्हारी हे, खान पान ला बिल्कुल आप मन सरेख के रखव अउ जानव समझव, अइसे बबा के कहना हे संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन ला जाते जात कहना चाहत हंव कि बिल्कुल आप मन ह हमर छत्तीसगढ़ महतारी के संस्कृति हे, धरोहर हे, चिन्हारी हे, खान पान हे, लोकगीत हे, लोक नृत्य हे, वाद्य यंत्र हे, अइसन हमर धरोहर ला आप मन बिल्कुल जानव, समझव अउ सरेख के रखव। तो संगवारी हो, आप मन ला मैं कहना चाहत हंव, आप मन ह बिल्कुल कइसे लगिस होही ये वीडियो ह, अउ बबा कइसे बतात हे, बबा बचपन से कि मैं ये जेन मोहरी हे, ओला बजावत आवत हंव कहात हे, अउ विभिन्न प्रकार के बबा ह ये जेन वाद्य यंत्र हे, ओला बनाथे, बबा अपन खुद बताइस हे। तो संगवारी हो, आप मन ला मैं जाते जात कहना चाहत हंव, बिल्कुल आप मन हमर छत्तीसगढ़ महतारी के संस्कृति धरोहर ला आप मन बिल्कुल जानव, समझव, सरेख के रखव। संगवारी हो, आप मन से लेवत हंव बिदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।